अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। यह नमतिम सूरतुल बलद। सूरतुल बलद 19 नंबर अथ अंदर 17 नंबर आयत। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुम्मा कान मिनल्लज़ीना आमनू वतवासौ बिस्सब्रि वतवासौ बिलमरहमह उलाइका अस्हाबुल मैमनह वल्लज़ीना कफरू बिआयातिना हुम अस्हाबुल मशअमह अलैहिम नारुम मुक़सदह। पत कुन वुच युस अल्लाह ताला फरमो इंसानस मुतल्लिक सह गो यह कि युस अल्लाह ताला फरमो वन नसा चाव न यह इंसान घाटी मज कह। तथ वुच पत अल्लाह ताला फरमो बे जानरो नख च कुन चीजन घाटी क्या अख चीज फरमो अल्लाह ताला गर्दन आजाद कर यानी गुलाम आजाद कर। ती वुच पत कुन या ख्यानावन बच हंदिस दोहस मज कह रिश्तेदार यतीम या मेच लारोमुत मिस्कीन। यम वुच अत मुतल्लिक जन अल्लाह ताला यम सालिह अमाल वन यत अल्लाह ताला वोन यह घाटी यानी मुश्किल अख वत अख यानी मशक्कत वाजन वत अख क्या बड़ सालिह अमाल। तो मगर तम पत फरमो अल्लाह ताला सुम्मा कान मिनल्लज़ीना आमनू तम पत गछ आसुन यह शख्स तमो मज यमो ईमान आस ओनमुत यानी गर्ज अमन सालिह अमालन तेल हसर कुन जाय तेल कह मकसद कुन जाय येल जन यह मोमिन आस। बे वतवासौ बिस्सब्र बे आस तमो मज यम अख अकिस वसीयत नसीहत करान सब्रच। अत सब्रस मुतल्लिक वुचान कि सब्र कता बड़ बार नियामत अत मज वुच पत कुन सब्रस मुतल्लिक तम आयात यथ मज अल्लाह ताला फरमो बेशक अल्लाह ताला सब्र करन वालन सत या इथु हो कि बेशक बे यह कत कि अल्लाह ताला टोट थवान सब्र करन वालन। तो बे मोमिन हज खसलत यह कत कि तम अख अकिस करान हकच वसीयत बे सब्रच वसीयत। और तम पत वुच यह कत कि युस जन अल्लाह ताला तम फरमो कि बशारत दियो सब्र करन वालन। तो अम पत वुचान युतन जन सब्रुक ताल्लुक तो यह गछ याद थवन यम सात मोमिन यम सात अमिस कह मुश्किल यी मुश्किल यनसी सत यम सात गोडनुक सदम लगे युथु गोडनथी अमिस यह मुश्किल कह यी तम सात गछ असली सब्र रोज। पत वक्त गुजरन पत सारी सब्र पन्ने जाय करान मगर असल यम सात गोडनथ सदम लगे गोडनथी इंसानस वुच अमिस पे मशक्कत पेश तो तमे सात गछ असल सब्र रोज। तथ मुतल्लिक वुचान बुखारिस मज 1263 नंबर हदीस इस बुखारिस अंदर 1263 नंबर हदीस तथ मज वुचान यह अन अनस इब्न मालिक अनस रदी अल्लाह अन्हु काल दपान मर्रन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि इम्राअतिन तबकी इंद कब्रिन। दपान गुजर हसा गो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अकिस जन किन युस वदान अकिस कब्र निश यानी यह जन अख यस वदान कब्र निश। तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गो अपर गुजर फकाल पस फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमिस जन इत्तकिल्लाह अल्लाह ताला खोज वसबिरी बेकर सब्र क्या कब्र निश वदान गो अमिस क्या सदम वोतमुत अमिस कह तकलीफ मुश्किल वोतमुत तो कब्र निश वदन यह जन अमिस फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खोज अल्लाह ताला बेकर सब्र। कालत इलैका अन्नी अम जन वोन हे पानस कुन गस मे निश मुराद गो ऐ क्या मे सत
यम सात यह चीज अम जन वोन इस कत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फइन्नका लम तुसब बिमुसीबती अम जन वोन पस बेशक तुन आमुद दिन म्यून मुसीबत की यानी तुन वोतमुत म्यून मुसीबत की यह वन कस यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मगर दपान वलम तारीफ हो मगर अम सज हालत कि अम पे वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह यानी अमिस तोर यह फिक्र कह पत कह आलो करान खोत अल्लाह ताला बे कर सब्र अमिस गई पहचान कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फकील अल्लाह पस अमिस आ वन अमिस जन इन्नहुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेशक यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी यम ते कत वन और ऐ वो तमिस और जवाब यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दपान फअतत बाबन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पस यह जन आय ना कब्र नश वदान पस यह आय रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरवाज पे फलम तजिद इंदहु बवाबीन अम पो न अतन कह दरवाज पे दरबान आसे यानी गर्ज नत अमूमन यह कि दरवाज नश कह नफरा वुचान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह हे तमन नश अचुन तो सह नफर वन है तमिस वन सा क्या क्या कर अत इजाजत मंगे पत दी है तमिस दपान आ अमिस अचुन दपान अम पोन अत कह दरवाज पे कह बवाब फकालत पस अम जन कोर अर्ज लम आरिफ का मे पहचान मोन तुम कह यानी वन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युस अम ततन सह वोत तो और यह बूजन नी कत रसूल अत यानी कोरुन गौर कह और वो यह कत कि हे तह क्या मे नश यानी मे सत क्या मामल तह पस बेशक तुम वोतमुत म्यून मुसीबत कह इस कत वन यह बेसब्री हज कत चूंकि अमिस फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पत फकाल फरमोस इन्नमा सब्रु इंद सदमतिल ऊला फरमोस बेशक सब्र गोडनिक सदम विज गो अत तरह फिक्र कि असल यह कि इंसान यम सात इंसानस मुसीबत वोत पत तम सात बे और योर वन कथ तम सात बे सठा नाशुक्री कर तम सात बे तम अल्फाज वन यम अल्लाह तालास नापसंद सह गो न सब्र कर पत गसन कह दह पत गह रेत पत दप मे कोर सब्र बल्कि सब्र अम सात गोडनिक विज हेस थवन तिस कह कथ जे से कर अम बेसब्री हुंद मामल यानी गि क्या जाहिर या तिस कह हरकत कर अम बेसब्री हुंद मामल गई जाहिर गो तरान फिक्र कि यह सब्र यह गोडनुक सदम लगे यह तम सात थवन हेस और अम पत वुचान बुखारस मज 1469 नंबर हदीस बुखारस अंदर 1469 नंबर हदीस तो ततन वुचान यह कत अत मज आमुत यह अन अबी सईद अल खुदरी रदी अल्लाह अन्हु दपान इन्ना नासन मिनल अंसार दपान बेशक कह लुकन हज जमा था अंसारो मज सअलु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फआताहुम तो अमो मोंग रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी कह माल पस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुत अमन सुम्मा सअलुहु तम पत मोंगुक बे फआताहुम पस दुक अमन हत्ता नफिदा मा इंदा दपान योतन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माल सह गो खत्म फकाल पस फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मा यकून इंदी मिन खैरिन फलन अद्दफिरहु अनकुम यह किसा मे नश कह माल आसि पस हरगिज कर बह जखीर सह तह नश कह यानी गर्ज बह दिमो तह पत फरमोक वमन यस्तअफिफ युस जन वेछ पाक दामन रोजुन युइफ़हुल्लाह तश अल्लाह ताला पाक दामन थावान वमन यस्तगनी युगनिहिल्लाह युस जन वेछ कि सह रोज गनी यानी सह रोज बेपरवा सह मंग न कंस कह अल्लाह ताला तस गिना यानी गनी बनावा बख्शान यह गिना पत फरमो कतन वमन यतसब्बर युसब्बिरहुल्लाह फरमो बे युस सब्र कर यानी सब्र कोशिश कर अल्लाह ताला तमिस सब्र बख्शान अत तरह फिक्र असल सब्र कोशिश कर इंसान पन पान समझाव तम अहादीस तम आयात थवन मद नजर इथे पे सह अजर थवन मद नजर युस सब्रस मिल गो इती फरमो कि युस सब्र कर यानी सब्र कोशिश कर अल्लाह ताला तस सब्र दिवान और अम पत फरमो वमा उतिया अहदुन अताअन
खैरन व औसा मिन अस्सब्र। बे फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कंस अकिस आव अता कह दिन युस बेहतरीन आसे बे आसे ज्यादा वसत थावान मिन अस्सब्र कम खत सब्र खत। गो अता युस अल्लाह ताला सं बेहतरीन अता छ कुशाद यानी अता छ सह बेहतरीन को सब्र। गो तत तरह फिक्र कमिस मोमिनस अल्लाह ताला ये क्वालिटी आज दिसम यह खूबी आज दिन सब्र कर यह बेहतरीन अता बेहतरीन नेमत अमिस अल्लाह ताला सं तरफ बे सठा अमिस कुशाद चीज म्यूलमुत वसी चीज म्यूलमुत। गो तवे यानी यह सब्र यह मोमिनस अमिस हमेशा सब्रस यानी अमिस अत कम ही। और अम पत वुचान मुस्लिमस अंदर 2999 नंबर हदीस, मुस्लिमस अंदर 2999 नंबर हदीस। तथ मज वुचान यह अन सुहैब रदी अल्लाह अन्हु रिवायत करान कॉल दपान कॉल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अजबन ले अम्रिल मुमिन ताज्जुब छ मुमिन सिंद मामले खतर। क्या सना ताज्जुब छ मुमिन सिंद मामले खतर। फरमोक इन्ना अमरहु कुल्लहु खैर। फरमोक बेशक अम सुंद मामले छ सोर खैर यानी मुमिन युस छ अम सुंद मामले सोर खैर। पत फरमोक क्या वलैस ज़ाका लिअहदिन इल्ला लिल मुमिन। फरमोक बे छुन यह चीज कंस एक सिंद खतर सिवाय मुमिन सिंद खतर। ति गो मुराद कि युस त कह मामले अमिस गति सह खैरुक आस सह शर्रुक आस अमिस खतर छ सह खैर आसान। फरमोक छुन यह कंस अकिस खतर सिवाय मुमिनस खतर यानी मुमिनस यह चीज मिलान कि अमिस हर मामले खैर। पत फरमोक इन असाबत हुसर्रा शकरा। अगर अमिस खुशी वात यानी असल हालत वात यह क्या करान शुक्र यानी खुशी हुंद युस त मामले अमिस पेश यह करान शुक्र। यह खुशी सत मस्त गसान कह गि अल्लाह ताला सुन नाफरमान बनित। यह खुशी सत गुमंडस मज कह ये अमिस खुशी हुंद कह चीज बुत कन यह गुमंडस मज कह गुरूरस मज कह यह अल्लाह ताला सुन नाशुक्री करान कह वन हे मे पन इल्म मे पन हु चीज मे पन तगुन तो तवे म्यूलुम यह ति करान कह बल्कि यह क्या करान शुक्र। वो तोर फिक्र कि फकान खैर अल्लाह। फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पस बन्याव बेहतरीन अम सिंद खतर यानी यह खुशी यथ पे शुक्र कोर तो अमिस सिंद खतर बन्याव यह बेहतर। पत फरमो वइन असाबत दर्रा बे अगर जन अमिस वोत जरर तकलीफ वोतुस अमिस मोमिनस सबरा यह क्या करान सब्र। फकान खैर अल्लाह पस बनो यह बेहतर अम सिंद खतर। गो दोनवे हालत चाहे अमिस खुशी हज हालत आ चाहे अमिस गमच हालत आ चाहे अमिस आसुद अली जान हालत यह बन चाहे अमिस कह तकलीफ वात हर हालस मज अम सुंद मामला आसान बेहतर। ती फरमो कि ताज्जुब हसा मोमिन सिंद मामले खतर कि अम सुंद मामले सोरे खैर। यह कम सह अगर इंसानस मुश्किल वात पत कर सब्र अत पे यह बेहतर अम सिंद खतर आसान यानी अमिस दी अल्लाह ताला सठा मजूर अत बे सब्र सह चीज खुलान। इंसान सब्र करान यह वाकई रोशनी यानी अम क्या अम इंसान मामलात खुलान। ति कित पे ये अत दिवान नजर गौर करान यम मामलात खुलान ति आ वुचु ति कित पे कुरानस में वुचान यह वाक़ा वुचान। हालांकि कुरान यह बड़ बार थज किताब अल्लाह ताला सुंद यह कलाम अत वुचान वुचु कित पे सब्र सत मामल खुलान। अगर इंसान सब्र कर वक्त वात यह वन वाकई इस मे सब्र कोर यह मान खतर बेहतरीन। अमुक वाक़ा अगर सनो कुरानस अंदर वुचान जन 28 सूर सूरतुल कसस अत मज वुचान अत मज 67 नंबर आयत पता क्या कारून सुंद वाक़ा। चूंकि अतन वन बह तर्जम व्युट व्युट चूंकि अल्लाह ताला फरमान बेशक उस कारून यह सा मूसा अलैहिस्सलाम सिंद कौम मज बस अम कर ज्यादती इन पे तो अल्लाह ताला फरमान बे अस दित अमिस कारूनस अमिस दित कम खजान। खजान ते ईद कि अमन हज कुंज तुम खजान कत्या आसान अमन हज कुंज अल्लाह ताला वनान दपान ताकत वाजिन जमात अगर आए
تم تمو کنزو سۭتۍ جُکان یعنی تم تہِ ہٮ۪کان اَتھ پوٗرٕ پٲٹھۍ کِہیٖنۍ ییٖژاہ آسہٕ کنزٕ خزانن ہٕنٛز تہٕ خزان کۭتیاہ آسان مگر أمِس ووٚن أمۍ سٕنٛدِ قومن ہے ژٕ متا گژھ تہٕ یوٗت اَتھ فخرس منٛز کینٛہہ یوٗت پٲٹھۍ ژٕ خۄش گژھان چھُکھ تِم کر ژٕ کینٛہہ بے شک اللہ تعالیٰ چھُنہٕ تھاوان یعنی اَمہِ قٕسمٕکٮ۪ن خۄش گژھن والٮ۪ن پسنٛد کینٛہہ اور اَمہِ پتہٕ قومن ووٚن أمِس یہِ تہِ بیٚیہِ ژھانٛڈ تا ژٕ تتھ منٛز یہِ کیٛاہ ژےٚ اللہ تعالیٰ ہن دیُتمُت چھُنَے ژٕ ژھانٛڈ تہٕ ٲخرتُک گرٕ یعنی ژےٚ یُس یہِ مال دیُتمُت چھُنَے ژٕ ژھانٛڈ تہٕ ٲخرتُک گرٕ اَمہِ ذٔریعہٕ ہاں بیٚیہِ بیٛاکھ چیٖز تہٕ ژٕ مہ مٔشراو پنُن حِصہٕ تہِ دُنیاہس منٛز کینٛہہ تہِ گوٚو مُراد یہِ دُنیاہس منٛز ژےٚ مال ضوٚرتھ چھِ تہِ تہِ گوٚو ٹھیٖک مگر اَمہِ مال ذٔریعہٕ ژھانٛڈ ژٕ ٲخرت اور بیٚیہِ ووٚننس قومن یہِ کتھ تہِ کہِ ژٕ کر تا رٕژر یِتھ پٲٹھۍ اللہ تعالیٰ ہن ژےٚ سۭتۍ رٕژر کوٚرمُت چھُ یعنی ژےٚ چھُنَے مال دیُتمُت ژٕ تہِ کر تہٕ رٕژر ژٕ تہِ کر تہٕ برونٛہہ کُن یہِ مال باقین کینٛہہ یِم مُستحق آسن باقی تمن دِتھ بیٚیہِ ما ژھانٛڈ تہٕ فساد زٔمیٖن منٛز کینٛہہ یعنی فساد ما تُل تہٕ کینٛہہ بے شک اللہ تعالیٰ چھِی نہٕ ٹوٹھ تھاوان فساد تُلن والٮ۪ن کینٛہہ ییٚلہِ أمِس قومن یہِ ووٚن مگر ہُپٲرۍ ٲسۍ أمِس نِش کھزان ہُپٲرۍ اوس أمِس نِش مال تہٕ چھُکھ دپان أمۍ کیٛاہ یا گُمنڈس منٛز قال أمۍ ووٚن انما اوتیتُہ علی علم عندی أمۍ ووٚن ہے بے شک یہِ چھُ آمُت مےٚ دِنہٕ یعنی یُس یہِ مال شال خزان چھُ یہِ چھُ آمُت مےٚ دِنہٕ یُس مےٚ نِش علم چھُ تتھ بُنیادس پٮ۪ٹھ یعنی أمۍ ووٚن مےٚ چھُ علم بہٕ چھُس زانن وول یِتھ پٲٹھۍ کانٛہہ آز ونان چھُ ہے چوٗنٛکہِ بہٕ چھُس تگان بہٕ چھُس کران ادے چھُم یہِ ادے چھُ کاربار ادے چھُ یہِ چھُنہٕ تی چیٖز گوٚو ییٚتٮ۪ن وٕچھان چھِ أمۍ ووٚن یی قارون یا گُمنڈس منٛز أمۍ ووٚن یُس مےٚ نِش علم چھُ مےٚ آو تٔتھۍ بُنیادس پٮ۪ٹھ دِنہٕ یہِ تہٕ چوٗنٛکہِ اتٮ۪ن اللہ تعالیٰ فرماوان اولم یعلم ان اللہ قد اہلک من قبلہ من القرون من هو اشد منہ قوہ اللہ تعالیٰ ونان کہ کیٛاہ أمۍ زون نہ أمۍ قارونن بے شک اللہ تعالیٰ ہن چھِ ہلاک کٔرمٕتۍ أمِس برونٛٹھ جمٲژو منٛز تِم یِم أمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ تہِ سخت ٲسۍ طاقتس منٛز بیٚیہِ وَ اکثر جمع بیٚیہِ ٲسۍ زیادٕ کثرت سان تھاوان کیٛاہ یعنی جۄٹھٕ یا مال اَمہِ پتہٕ وٕچھان یعنی اللہ تعالیٰ ونان ولا یُسألُ عن ذنوبہم المجرمون بیٚیہِ نسا یی نہٕ گۄنہن متعلق مُجرمن پرژھنہٕ کینٛہہ تہِ کیٛاہ مطلب گوٚو مُجرمن یی پرژھنہٕ مُجرمن ہے پرژھنٕے ٲخرس منٛز مُراد چھِ کہِ یِمن چھُنہٕ پرژھنُے کینٛہہ بٔلکہِ یِمن سزا رٹُن اور اَمہِ پتہٕ یُس اَسہِ وٕچھُن چھُ اتٮ۪ن یُس اَسہِ ییٚتٮ۪ن غرض چھِ وٕچھنس صبرٕ کِس بارس منٛز یہِ واقع یِتھ پٲٹھۍ مےٚ ووٚن یہِ صبر یہِ چھُ روشنی یعنی اَمہِ سۭتۍ چھُ کھُلان انسانس ییٚلہِ انسان کرِ صبر وٕچھِو تُہۍ ییٚلہِ انسان نیکی کرِ اتھ پٮ۪ٹھ تہِ چھُ صبر کرُن ییٚلہِ انسان پرہیزگار روزِ ییٚلہِ انسان ٲخرتچہِ کامہِ کرِ دُنہِچٮ۪ن کامٮ۪ن یی کینٛہہ نتہٕ کینٛہہ نۄقصان دُنہِچٮ۪ن کامٮ۪ن یی کینٛہہ نتہٕ کینٛہہ ٹھوٚر مگر أمِس چھُ واریاہ صبر کرُن اگر أمۍ دُنہِکٮ۪ن لُکن کُن ترٲو نظر کہِ دُنہِکۍ لوٗکھ چھِ یِتھ پٲٹھۍ عیشہِ عشرت تِتھ پٲٹھۍ گُزاران زندگی یِتھ پٲٹھۍ اکھ بے ایمان شخص چھِ زندگی گُزاران اگر یہِ أتھۍ کُن لوٚگ وٕچھنہِ صبر روٗدُس نہٕ کینٛہہ بیٚیہِ کھسارس منٛز اگر وۄنۍ اتٮ۪ن صبر کرِ ٲخرتس پٮ۪ٹھ تھایہِ نظر اکھ وقت واتہِ یہِ گژھِ واریاہ خۄش اور تتھ وقتس منٛز ییٚمہِ ساتہٕ یہِ وٕچھِ تِمن لوٗکن یِم لوٗکھ دُنیاہس منٛز بڑٕ چمہٕ کھمہٕ ٲسۍ مگر بے ایمان ٲسۍ تِمن کُس سزا پیٚیہِ تُلُن تمہِ ساتہٕ کوتاہ شُکر کرِ ییٚتٮ۪ن وٕچھِو تُہۍ ییٚتٮ۪ن گوٚو یِتھُے ہیوٗ معاملہٕ اللہ تعالیٰ فرماوان قارونس متعلق اتٮ۪ن فخرج علی قومہ فی زینتہ دپان پتہٕ درٛاو یہِ قارون پننِس قومس پٮ۪ٹھ فی زینتہِ پننِس زیٖنتس منٛز یعنی پوٗرٕ پنُن یُس أمِس زیٖنت اوس اتھ منٛز درٛاو یہِ مگر وٕچھُن چھُ چوٗنٛکہِ یہِ اوس بوٚڑ بارٕ مالدار ییٚلہِ وۄنۍ أمۍ سٕنٛز زیٖنت أمۍ سُنٛد چم تہِ کیٛاہ آسہِ ہے مگر یِم دُنیاوی زندگی یژھان ٲسۍ دُنیا دار ٲسۍ تِمو کیٛاہ ووٚن اللہ تعالیٰ فرماوان قال الذین یریٖدون الحیات الدنیا اللہ تعالیٰ ونان یعنی ییٚمہِ ساتہٕ یہِ درٛاو پننِس قومس پٮ۪ٹھ یہِ قارون پننِس زیٖنتس منٛز یعنی چمہٕ کھمہٕ درٛاو یہِ اللہ تعالیٰ فرماوان قال الذین یریٖدون الحیات الدنیا اللہ تعالیٰ ونان ووٚن تِمو یِم ارادٕ ٲسۍ تھاوان دُنیاوی زندگی ہُنٛد یعنی یِم دُنیا دار ٲسۍ یِم دُنیاوی زندگی منٛزٕے ترجیح ٲسۍ دِتھ دپان اللہ تعالیٰ فرماوان تِمو ووٚن یا لیت لنا مثل ما اوتیہ قارون یِمو ووٚن اے کاش اَسہِ آسہِ ہے تِتھُے ہیوٗ یُتھ دِنہٕ آمُت چھُ قارونس یعنی یِمو کٔر تمنا یِمن ٲس لالچ تہٕ ہرس یِمو دوٚپ یہِ قارونس دِنہٕ آمُت چھُ کاش اَسہِ تہِ آسہِ ہے یِتھُے ہیوٗ آمُت دِنہٕ کیٛازِ یِمو وٕچھ نہ زیٖنتس منٛز نیران یِم ٲسۍ دُنیا دار دُنیا دار سُنٛد معاملہٕ چھُ یِتھُے آسان
यह बिकिस दुनिया वुच दपान काश मे ते आसे इन वुचान कह हता अमिस इंसानस दुनिया ही योत यह ना आखरतस कह तरजीह दिवान यह ना आखरतस कुन गौर करान तथ कुन वुचान कह दुनियादार दपान मे ते आमुत युथ युथ दिन चूंकि अत वो तमो यम दुनियावी जिंदगी वेसान तमो वो काश युथ युथ दिन आमुत युथ दिन आमुत कस कारूनस सती वोनुक ये इन्नहु लजू हज़्ज़िन अजीम तो वोनुक बेशक हसा यानी कारून यह हसा अजीम किस्मत वो वो तुम बराबर वनकस दुनिया मज यह ग यानी ये कह मालदार कह शख्स बिजनेस सपाशे चमकान नौकरी पपर चमकान माल जायदाद जमीन हपर यपर पत लूख यम दुनियादार तुम वन हाय अस ते युथी वुच क्या गो किस्मत वोल आस मगर तमन पज यमन आयतन सन क्या पत गथान वन किस मोमिन इल्म वोल शख्स वुचान इथिस हालतस इथिस दुनियादारस यमिस न दीनस वाट यमिस न दीन याद यमिस न आखरत याद तस वन क्युत मगर दुनियादारो वोन यह कि काश अस आमुत दिन तुथु इत पे आमुत दिन कारूनस बेशक हसा अजीम किस्मत वो अल्लाह ताला फरमान अतन वकाल अल्लज़ीना ऊतुल इल्म अल्लाह ताला फरमान बे वोन तिमो यमन इल्म आमुत दिन यानी इल्म वल लूख यम तिमो वोन लूकन वैलकुम वल असनो तहि सवाबुल्लाहि खैरुल लिमन आमन व अमिल सालिहा अल्लाह ताला सुन बदल बेहतर तसिन खतर यम ईमान ऊन बे करिन सालिह अमल कर गो अत इल्म वालो क्या वोन इमो वोन इन दुनियादारन वल असनो तहि यानी तुम क्या वेछान तुम वन तुथु आसन इत पे दिन आमुत कारूनस बे अमिस वन तुम किस्मत अजीम किस्मत वो तो यपर वोन इल्म वालो वल असनो तहि अल्लाह ताला सुन सवाब अल्लाह ताला सुन बदल बेहतर तिमन खतर तमिस शख्स खतर यम ईमान ऊन बे सालिह अमल कर मगर अतन क्या आय ब्या कत अतन अल्लाह ताला फरमान वला युलक्काहा इल्ला साबिरून बे छन यिवान यह दिन यानी यह चीज युथ सोच युथ बदल कि क्या यानी यमिस इंसानस ईमान आस अमल सालिह आस बे आस अल्लाह ताला सन्दिस सवाबस बदलस पे क्या नजर अल्लाह ताला वनान वला युलक्काहा इल्ला साबिरून बे छन यिवान यह दिन यानी इस हालत यिवान दिन सिवाय कमन सब्र करन वाल गो तरह फिक्र कि उस सब्र यमो इंसानो कोर यमो इल्म वालो वन अतन सब्रश का यमो वन अतन कि तुम थो नजर अल्लाह ताला सन्दिस बदलस पे और युस यह चीज यमो सब्रश कथ वन और अगर लूको किसो पत सब्र कोर यानी तमो दोप ठीक कारून माल मगर अम माल जरिए अमिस आखरत हासिल गसान कह अमिस ईमाना कह आखरतस तरजीह दिवान कह चूंकि यम अत पे अमल कर इल्म अत कथ पे क्योंकि मे वो सब्र रोशनी और अल्लाह ताला फरमान पत क्या कोर फखसफना बिही व बिदारिहिल अर्द अल्लाह ताला दपान पस अस दसो यह कारून बे अम सुंद गर हेत यह दसो अस कोत जमीनस यानी अल्लाह ताला दसो यह बोरुन यह मकान हेत यह कोत जमीनस मज दसित गो यह अल्लाह ताला वन पत फमा कान लहु मिन फिअतिन यंसुरूना मिन दूनिल्लाह बस ओस न अम सद खतर कारून सद खतर कह जमात इस मद्दा कर अल्लाह ताला सिवै वमा कान मिनल मुंतसिरीन बे ओस न यह कारून बदल हन वालों मज कह यानी यह क्या बदल हूँ पत हेत अल्लाह ताला सुन अजाब आव यह न कह इंतकाम हेत कंस कह अतन अल्लाह ताला वन ब्रोह कुन युस कत वुचन दपान अल्लाह ताला व अस्बह अल्लज़ीना तमन्नौ मकानहु बिल अम्स अल्लाह ताला वनान सपदे तम लूख यमो तमन्ना कर्मज अम सद मरतबच यमो जन रात अम सद मरतब विस्मुत तमिच तमन्ना कर्मज कि कारून सुन मरतब गोस मेलुन दपान अल्लाह ताला तम सपदे इत तम लूख यकूलून तम लग वन वैका अन्नल्लाह यबसुतुर रिज़्क़ लिमन यशाउ मिन इबादिही व यक़दिर गोया कि बेशक अल्लाह ताला सह बिछावान रिज़्क यस वेछान पन्नो बंदो मज यानी वसत दिवान रिज़्कस यस वेछान पन्नो बंदो मज बे तंगी करान यानी यस वेछान तस तंगी थवान रिज़्कस मज कम छुस दिवान और युस इम इंसान यमो वुश कारून मकान हेत दसान कोत जमीनस मज यम लग असल हकीकत वन यम लग वन कि हे युस रिज़्क युस अता माल बाकी चीज या अल्लाह ताला यस वेछान तस दिवान वुस्त सान
पन्नो बंदो मज यस वेसान तस दिवान कम तंगी सान मिकदार सान मगर यमन क्या खुले अच यह हाल वुचन पत यमो क्या वोन यमो वोन लौला अमन अल्लाहु अलैना अगर न अल्लाह ताला एहसान अस पे कर मिन्नत थाहे यानी अगर न समझ आए वक्त पे कत युस यमो वन कह अस तुथु आमुत दिन क्या इत पे कारुन आमुत दिन चूंकि अमन आय समझ मगर समझानस मज कमो कोर मदमन इल्म वालो शख्स क्या इल्म वोल ब्रूट गन तम अत मज नत अगर इल्म वोल मालसी दौरान पत दुनिया लरित गमत तेल मुसीबत तेल मुसीबत तिमन इल्म वालन ते बेयम तमन निश इल्म परन तमन ते मुसीबत मगर यतन वुचान यमो इल्म वालो कोर मदद और पत वोन यमो इन सात कारून दसाव नाव यमन आय अकल वो ना इस रिजिक अता यस अल्लाह ताला वेच पन्नो बंदो मज दियस वस्त सान यस वेच तस दी तंग अना मतलब मामल अल्लाह ताला सुंद कंस रज आसनुक तो नाराज आसनुक की और पता यमन मनाव गाश अछन यमो क्या वोन यमन आय अकल यमो वोन लौला अमन अल्लाह अलैना अगर न अल्लाह ताला मिन्नत थाहे अस पे यानी अगर न इस वक्त पे कत समझ आए कि ला खसफा बिना तेल है अस्तीम हो दसाल और सती वनुख वाई का अन्नहु ला युफ्लिहुल काफिरून बे वनुख हे बेशक गोया कि छन कामयाब गसान ना शुक्रा के यानी योस ना शुक्रा योस काफिर ये यानी इस कारून वनन की गर्ज चीज अतनिस अतम वोन इमो वला युलक्काहा इल्ला साबिरून छन बे ईमान दिन ये हालत सिवाय साबिरन यानी गर्ज कि साबिरन ही रोजान ये मामला याद कि अल्लाह ताला सुन सवाब तसुन बदल बेहतर तस खतर युस ईमान अन बे सालिह अमल कर यमो वाकत सत या इस कुरान अतन बयान करान अम समान सब्रच अहमियत अत कि सब्र कोता रोशनी यह जिया यानी अम क्या खुलान इंसानस मामलात अमिश तरह पत कथ फिक्र असल कथ फिक्र छना मसला अगर तुम कह इंसान वुचुन तमिस आस माल सह कमावान तमिस आस बिजनेस स्तनस नौकरी स्तनस कत क्या खजान स्तनस वारिया लुक बाजे वन वुच क्या गो आसन कोता माल कोर हासिल क्या म्यूलस क्या तोगुस यानी अम चीज वन यह ठीक यह तगुन असल अम सुंद मगर अगर अमिस अम सत अखरत हासिल ग अगर यह अम सत ईमान निश दूरियोमुत अमि हालत सत क्या अमिस पे तमन्ना कर यह कुछ शख्स तूत यस पे तमन्ना कर अगर हाँ अमिस अल्लाह ताला माल दिन अम जरिए ईमान आस बे अम जरिए सवाब कमावान तेल ठीक तेल हदीस मज आमुत तेल वाकई रश कर शख्स पे मगर होर यह दुनियावी होर नमिस दीन से कह वाट अथ पे अथी ग खुश बड़ गड़ आ बड़ मकान आ बड़ क्या जत अथ ग खुश यह तह कह इंसान गि सब्र आसन इन जायन इंसान गि वन ना अगर मे अल्लाह ताला ईमान दितमुत अगर मे अमाल सालिह दितमुत यह कह युथ शख्स गि सब्र कर अमिस गि पता आसन कि बहुत अके एतबार यह कह यह गुमंडस मज मगर यीत जरूर अमिस गि पन्ने जाय दिमागस पूरा आसन पता कि ना वाकई बहुत अल्लाह ताला बादशाह बनोमुत क्या अगर कमाई तुम दितमुत मगर ईमान छुनम दितमुत अगर कमाई छुनम दितमुत मगर अखरत छुम मुशिद गोमुत कह गो अमिस गि पन्ने जाय वाकई आसन अत पे यानी सठा यानी गसन खुश अत पे कि अल्लाह तालन मे इस हालत दिसम यह क्या कर मालस माल क्या दी अमिस वन गर्ज चीज कि इंसान यह गि सब्र कर इथन मामलात मज ज्यादा सब्र कर जरूरत और खास कर वुकन किस दुनिया मज ये दुनिया पन जीनत खोजम और ओतुन वो कत कि अल्लाह ताला अतन वोन अम रच काम और अम पत वोन कि शख्स यह सा गि मोमिनो मज बे गि तमो मज यम जन अकिस सब्र क्या वसीयत कर और अम पत अल्लाह ताला फरमान वतवासौ बिल मरहमा गो त्रे चीज वन अल्लाह ताला वन गि मोमिनो मज यानी कर नेक काम यतीमस रिश्तेदारस खानाय रिश्तेदार यतीमिस आसस मिच लार्यामुत मिस्कीन तस यानी खानाय कह तकिस दोहस मज गुलामस कर आजाद अगर मुमकिन आसस फराहम आसस गो यह कर काम मगर अमिस गम चीज आसन गो यह कि ईमान बे गि पान वन कर सब्रच वसीयत बे वतवासौ बिल मरहमा बे गि तमो मज आसन यम अकिस करान रहम करनच वसीयत और युस रहम करन यह पता अल्लाह ताला पान रहमान सह रहीम सह सठा रहम कर चूंकि तस रहमत गालिब तसंदिस गजबस पे तसंदिस शरारतस पे सह वेछान ते अल्लाह ताला कि मीन बंद यम आसन वाकई तम त गसन अकिस पे रहम कर इस मुस्तहिक आस तस पे कर यह रहम कर अतनस रहमुक मामल अत मुतलिक वुचान बुखारस मज हदीस बुखारस अंदर वुचान
5997 नंबर हदीस 5997 नंबर हदीस अतन वुचान अम तरह फिक्र कि अल्लाह ताला कमन हियन लुकन पे करान क्या रहम 5997 नंबर हदीस अत मज वुचान अत मज फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक मल्ला यरहम ला युरहम फरमोक मल्ला यरहमु युस न सा रहम कर की ला युरहमु तस पे रहम करने दिवान की अच तरह फिक्र कि युस ये बेरहम इंसान आसान बेआर इंसान आसान अमिस पे अल्लाह ताला रहम करा ती हदीस मज यानी रसूलुल्लाह फरमो अतन मल्ला यरहमु युस न रहम कर की यानी शख्स न रहम कर की ला युरहमु तस पे रहम करने दिवान की और रहम कर वोल कुछ अल्लाह ताला गो अगर इंसान वेछान वाकई मुसलमान वेछान ईमान वोल शख्स सालिह अमल कर वोल शख्स अगर वेछान अल्लाह ताला गि पे रहम कर तेल तथ वत अमिस तकिन पे रहम कर सह इंसान हमसाय यतीम मिस्कीन दक्षिण खोवर कह तमो मज अमिस रहम कर पे सह लकुट अमिस पे रहम कर सह जन तमिस पे रहम कर सह कह महकूम इस अमिस तल मातहत आसस तस पे रहम कर और तमुक नतीज क्या ने तमुक नतीज ने कि अल्लाह ताला कर अमिस पे रहम गो तरान फिक्र कि यह रहम कर कंस पे यह बड़ बार और वुचन दुनिया मज तुम आजमायू तुम दियो दक्षिण खोवर पानस नजर यम लूक रहम करान इंसान पे तुम वुचू तमन अल्लाह ताला सठा रहम कर तह दुनिया मज अयान गसान अल्लाह ताला बचैन अगर अल्लाह ताला गजबस पे यी तत बचन सूरत इंसान हेक कर क्या अल्लाह ताला बचैन इंसान कोता सालिह अगर कह तुथ मुश्किलस मज त्रो अल्लाह ताला सुन शरारत आव तसुंद गजब आव तुथ कह हिसाब करस न रोज होरुक न रोज योरुक यानी फान गस अथे लग दीन तस गस मच दुनिया तस मच सोरे गस मुशत बे गस जुवो बाजे इंसान गस बड़ यानी नदामतस मज बोग यानी इंसान नदामतस मज फायद क्या इमिस इंसानस हकीकत तर फिक्र बह कोता लकुट अल्लाह ताला कोता बोड़ तमिस तर पान फिक्र यानी कता नदामत गस तमिस नदामतस मज यानी अल्लाह ताला सठा अमिस मोमिनस थोमुत खैर गो तवे रहम बिकिस पे यून रहम कर यह बड़ खूबी यह कसान यह आरी दिल यह असल आसान मोमिन गस आसन अमे आयुक गो यन वुचान कि यन फरमो मल्ला यरहमु ला युरहमु युस न रहम कर तस रहम करने दिवान कह इथे पे बुखारिस मज 7438 नंबर हदीस 7438 नंबर हदीस अत मज वुचान कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक फकाल फरमोक इन्नमा यरहमुल्लाहु मिन इबादिहि रुहमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक सिर्फ रहम करान अल्लाह ताला पन्नो बंदो मज रहम करने वाल को तरान फिक्र कि यम बंद अल्लाह ताला सद रहम करने वाले आसान तिमन अल्लाह ताला रहम करान तवे वुचान तुम कि नत क्या शख्स यम सात हूनिस वुचन त्रेश लजम सख्त त्रेश तमिस पानस तो गोड लजम तो क्रीलिस मज वोथ यह बोन पत चेन अत त्रेश मगर अम वुच अमिस हूनिस कुन दोपन अमिस तिसई त्रेश लजम मे लजम यह वोथ बे अक फिर अत दोबस मज और अम पत अमिस मथ खोरस लागान मथ यह दालू अथ मज बरन यह आब और पत कर अत मथ थफ तो अथो सै खसान हुर अम क्रेल मज थोद यानी मशक्कत तुज अम मगर यह त्रेश खजन अमिस हूनिस खतर नत हून इंसान कह जानवर और जानवर मज वो कम किस्मुक हून कम किस्मुक जानवर यानी यस इंसान बिल्कुल हकारत करान मगर अम सात हून मुसीबतस मज अम सात मुश्किलस मज अम्स त्रेश लजम अम इंसान दित अमिस त्रेश अल्लाह ताला कोता पसंद आव कि अल्लाह ताला कर अमिस मगफिरत यह क्या वजह यानी तथ वजह यह कि अम्स दिलस मज रहम पैद गो
Allah تعالیٰ تہِ کوٚر أمِس رحم ہدایتَس کُن دِژنَس وَتھ تَوَے چھِنہٕ واریاہ لُکھ وٕچھُکھ تُہۍ تِمَن منٛز چھِ کالٹیٖز آسان رحم کَرنٕچ کالٹیٖز آسان مگر وٕچھنہٕ چھِ یِوان باجے چھِ اللہ تعالیٰ تِمَن ہٕنٛز کالٹی سُہ خوٗبی پَسنٛد یِوان تِژھ گۄڈنیُک اَکھ انعام چھُکھ دِوان کہِ تِمَن چھُ سُہ شِرکہٕ منٛز نٮ۪بر کَڑان توحیٖدَس کُن اَنان اکثر وٕچھِو تُہۍ یِم توحیٖدَس کُن اَنان اللہ تعالیٰ کیٛازِ تِمَن ہٕنٛز کینٛہہ کالٹی چھِ اللہ تعالیٰ پَسنٛد آسان تِم آسان لُکَن پٮ۪ٹھ رحم کَران اور پَتہٕ تَمہِ پَتہٕ چھُس دِوان صحیح عقیٖدٕ صحیح ایٖمان صحیح اعمالِ صالح اور تَمہِ پَتہٕ چھِ أمِس اللہ تعالیٰ توفیٖق دِوان تُہۍ وٕچھِو پَتہٕ یہِ اِنسان کوتاہ کامیاب چھُ گژھان وَنُن چھُ کَتھ یہِ کہِ یِم زَن رحم کَرَن وٲلۍ آسان چھِ تہٕ اَتٮ۪ن چھِ وٕچھان کہِ یِہوٚے اللہ تعالیٰ چھِ تِمنٕے رحم کَران اَمہِ پَتہٕ وٕچھان چھِ أسۍ ابوٗ داوٗدَس منٛز تہِ چھِ وَنان أسۍ 55/48 نمبر حدیٖث ابوٗ داوٗدَس اندر 4948 نمبر حدیٖث اَتٮ۪ن وٕچھان چھِ أسۍ اَتٮ۪ن چھِ عبداللہ ابن عمر رضی اللہ عنہ رِوایت کران دَپان رسول اللہ فرموک الراحمون رحم کرن وٲلۍ یِم چھِ یرحمہم الرحمان یِمن چھُ رحمان کران رحم یعنی اللہ تعالیٰ کران رحم پتہٕ فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ارحموا اہل الارض رحم کٔرِو زٔمیٖن والٮ۪ن پٮ۪ٹھ یعنی زٔمیٖن کٮ۪ن لوٗکن پٮ۪ٹھ کٔرِو رحم یرحمکم من فی السما تۄہہِ پٮ۪ٹھ کرِ رحم سُہ یُس آسمانن منٛز چھُ یعنی اللہ تعالیٰ اَتہِ کیٛاہ چھِ تران فِکرِ أسۍ تھٲے اللہ تعالیٰ ہن زٔمیٖنس منٛز مگر اگر أسۍ زٔمیٖنس منٛز تَگہِ رحم کرُن اَمہِ کٮ۪ن لُکن سۭتۍ یِم اہل الارض چھِ چاہے تِم اِنسان چھِ چاہے تِم اَتھ منٛز جانور چھِ یعنی أمِس پٮ۪ٹھ رحم پَزِ کَرُن ییٚتہِ ووٚنُکھ تی کہِ ارحموا اہل الارض رحم کٔرِو تُہۍ زٔمیٖن کٮ۪ن لُکن پٮ۪ٹھ زٔمیٖن کٮ۪ن اہلن پٮ۪ٹھ یرحمکم من فی السما تہٕ رحم ہسا کرِ تۄہہِ پٮ۪ٹھ سُہ یُس آسمانن منٛز چھُ یعنی اللہ تعالیٰ گوٚو اَتی تران چھِ فِکرِ کہِ یُس أسۍ اَتٮ۪ن پران چھِ اَتھ قرآنس اندر یہِ کہِ یُس اللہ تعالیٰ ہن ووٚن کہِ پتہٕ گژھِ آسُن مومنو منٛز بیٚیہِ تِمو منٛز یِم اکھ أکِس کران چھِ صبرٕچ کیٛاہ ؤصیت بیٚیہِ رحم کرنٕچ ؤصیت اللہ تعالیٰ فرماو یِمن مُتعلِق اولئک اصحاب المیمنہ یِم گٔے دٔچھنہِ اَتھٕ وٲلۍ لوٗکھ یعنی یِم گٔے تِم لوٗکھ یِمن دٔچھنِس اَتھس منٛز نامے اعمال یی دِنہٕ یعنی کامیاب لوٗکھ چھِ یِم جنتی لوٗکھ چھِ یِم اَتھ برخلاف اللہ تعالیٰ فرماوان والذیٖنہ کفروا بآیاتنا بیٚیہِ تِم لوٗکھ یِم سانٮ۪ن آیاتن انکار کران چھِ ہُم اصحاب المشأمہ تِم گٔے کھوورِ اَتھٕ وٲلۍ لوٗکھ یعنی تِمن یی نامے اعمال کھوورِس اَتھس منٛز دِنہٕ اللہ تعالیٰ فرماوان علیہم نارم مؤصدہ یِم چھِ تِم لوٗکھ یعنی یِمن کھوورِس اَتھس منٛز نامے اعمال یی دِنہٕ یِمن پٮ۪ٹھ چھُ تیُتھ نار مؤصدہ یُس بنٛد آسہِ یعنی یا سۄ آسہِ بنٛد یہِ نار یِم ہٮ۪کن نہٕ اَمہِ منٛز ژٔلِتھ کینٛہہ گوٚو اَتٮ۪ن چھِ وٕچھان أسۍ کہِ کِتھ پٲٹھۍ چھُ یعنی أسۍ کِتھ پٲٹھۍ ہٮ۪کون پنُن رۄب رٲضۍ کٔرِتھ اللہ تعالیٰ تِم کامہِ فرماوان اور کٕمو چیٖزو سۭتۍ کٕمو کامیو سۭتۍ گژھِ اللہ تعالیٰ ناراض تِمن کامٮ۪ن ہٕنٛز تہِ اللہ تعالیٰ ذِکر کران تہٕ اللہ تعالیٰ دِیِن اَسہِ توفیٖق تِژھن کامٮ۪ن ہُنٛد واقعی ایٖمان دِیِن اَسہِ صبر دِیِن اَسہِ رحم کرنُک توفیٖق دِیِن اَسہِ بنٲیِن واقعی تِم لوٗکھ یِمن دٔچھنِس اَتھس منٛز نامے اعمال یی دِنہٕ بیٚیہِ بچٲیِن اَسہِ اللہ تعالیٰ تِمو یعنی یُس زن یہِ کُفُر چھُ کرُن اللہ تعالیٰ سٕنٛدِ آیاتن سۭتۍ تَمہِ نِش بچٲیِن اَسہِ اللہ تعالیٰ اَسہِ مہٕ بنٲیِن سُہ تِمو منٛز کینٛہہ یِمن کھوورِس اَتھس پٮ۪ٹھ نامے اعمال یی دِنہٕ تہٕ تِم یِمن پٮ۪ٹھ نار آسہِ کیٛاہ بنٛد آسہِ تہٕ اللہ تعالیٰ بچٲیِن اَسہِ اَمہِ جہنم نِش اَمہِ کہِ نارٕ نِش تہٕ اللہ تعالیٰ کٔرِنۍ اَسہِ سارنٕے جنت نصیٖب یہِ سون قرآن پرناوُن تہٕ یہِ کوٗشِش کَرٕنۍ تہٕ اللہ تعالیٰ بنٲیِن سانہِ خٲطرٕ جنتُک ذٔریعہٕ تہٕ اللہ تعالیٰ بنٲیِن سانہِ خٲطرٕ ہدایتُک ذٔریعہٕ اللہ تعالیٰ کٔرِنۍ سانٮ۪ن تمام لۄکٹٮ۪ن بڑٮ۪ن تمامن مغفرت تہٕ اور بیٚیہِ تِم یِم سٲنۍ آبا و اجداد یِم دُنیاہس منٛز درٛامٕتۍ چھِ تِمن تہِ کٔرِنۍ مغفرت تِمن تہِ کٔرِنۍ جنت نصیٖب بیٚیہِ تِم لوٗکھ یِم مُشکِلس منٛز چھِ بٮ۪مارٮ۪ن انٛدر کُپٲٹھۍ بٮ۪مارٮ۪ن انٛدر چھِ کانٛہہ یعنی اُمیٖد چھکھ نہٕ کُنہِ اَتھِ یِوان کینٛہہ تہٕ اللہ تعالیٰ کٔرِتھ تِمن سۭتۍ کیٛاہ رحمتُک معاملہٕ خٲرُک معاملہٕ السلام علیکم ورحمتہ اللہ وبرکاتہ